तालुका पंकाल मुठार ए जो सभापति बाबू मोर बंशीधर बोली नामटी तांकर हे केते कले उपकार हजारो हजारो गोपाल जनता ए होइछंती एठी रुंड कंपी जाउछि सचिनार देख हे गुप्तेश्वर बड़ उपसभापति बाबू आंभरी पाणु बाबू बोली नाम तांकरी केते सहयोग छंती तांकर ए जो एतेक समाज छंती तांको निकट रहे ए शरत बाबू आंभर संपादक कार्य तुलाई नियंती हे एही पंकाल मुठा सह संपादक नाम को कही विदुर बोली नाम छंती पाई विदुर बोली हे देख पूर्वर ए जो प्रभुंकर भक्त थिले विदुर हे आज आउ जने विदुर सेवा करूछंती आंभ गोपाल देख धन सेहु समाज आउरी भाग्य रवि बोली कहिनो नाम कोषाध्यक्ष से तुलांती काम जे एही पंकाल मुठारे 5 जन सह कारी मानक देख रुंड हजारे साधु बाबा बोली नाम जहार से आंभ ठारू जने बड़ कलाकार फोन करती गीत गाती आउरी कलाकार धुरंधर होइछंती जे ए साधु जे बाबू आंभर मंगल करिबे ए कृष्ण चंद्र हे समतंकु मजुर षोहल खंड गोपाल समाज आउ नंद राजा नंद उत्सव अष्टम गर्भरे श्रीकृष्ण जन्म ए जो अष्टमर नीति रखी अष्टमर कार्य कले ग्रामवासी जे शुणिले आनंद होई भाईना तमे कौन कहलो गुआ देइथिलो ओ महत मु गुआ देइथिले तमे महत तुलो करिवो ए ए हे जियो
ये किए गो केड़े भरोसा यार किए गो केड़े भरोसा यार आसी उभा हेला एठा बोरो आसी उभा हेलो एठा बोरो किए गो केड़े भरोसा यार ना पचारिले कालू काढुची का पचारिले ए ना पचारिले कालू काढुची का पचारिले मुह मोडुची केउ देवता तो केउ मंदिर केउ प्रसन्नर मन तुम्भर कह को किए भरोसा यार पचार धन सुंदर प्रश्न केते बसी छंदी मो जानिबार जन केते बसी छंदी मो मा भौणी समस्त मंगल करिबे प्रभु कृष्ण पाणी केते बसी छंदी पंडित सभार सहजे देख ए नंद उत्सवर समस्त मंगल करिबे हे प्रभु भावग्राही घंट घोड़ाई रखिबे भावग्राही हेले बापा पचार केते गेले गेले पचारुछ नामकु मोर केते सरथारे पचारुछ नामकु मोर नामटाकु कहि देबी सभा मध्यर केते गेले गेले पचारुछ नामकु मोर लक्ष्य करो 1 2 3 4 5 15 फुरु गेला उड़ी गले रामचंद्र श्री रामचंद्र श्रोता मंडली मोर दर्शक समाज पंडित समाज प्रश्न करी कौन 1 2 3 4 5 15 1 2 3 4 5 15 फुरुगिना उड़ी गले रामचंद्र जिए तो राम हे कृष्ण भगवान हेब कि न हेब देउछि बुझाइण कहि
केबे मगरब नहीं गाऊ गाऊ सिना गाड़ी गली होई केते प्रकार पुराण लेखन्ति कवि कौनसी पुराणे न पढ़ी चाबी आसिले कहबी न हेले शिखिबी सचिनारे शिखिथिले काली कि अनो ग्राम रे गाइबी नाही अभिमान मो नाही गुमान पचारि बार देउछि मु कारण कहिजो हे सुंदर बही ओनाई अछंती शुणिबार पाए केड़े सुंदर कथा दियो बुझाई बसी शुणिबे जने आनंद होए कि बालंकार रावण हे सीता गले हरण रागी गले देख पुरुषोत्तम राम सेतु बंध प्रतिष्ठा गोटिक बांधिले कि बालंका गले राम उड़ी गले हेले बापा कोन हला तमे मु गोटे एटा तो हेई गला ए भगवान को टिके डाकुची तमर हबो बुझला किंतु एबे हेई झिया एटा हेई ए झिया कृष्ण कथा दिले पडुथिला मने कृष्ण कथा दिले पडुथिला मने भानु लागी जन्हे ललिनी स्वर्गरु सलिला खसिरा बितले स्वर्गरु सलिला खसिरा बितले तेसन हेलु गो पालुनी आहे उद्धव हे उद्धव कहिबाटी गोपी नाथंगो कर प्रल्हबर कनिष्ठ मुद्रिका कर प्रल्हबर कनिष्ठ मुद्रिका कंकण होइला भुजगु हे उद्धव कहिबाटी गोपी नाथंगो लिंब मूल नहीं दुथ गुड़ थई लिंब मूल नहीं दुध गुड़ थई से की मधुर होइबा आहे उद्धव हे उद्धव कहिबाटी गोपी नाथंगो अति जतन रे कथा को मंडिले अति जतन रे कथा को मंडिले से की आश्वासन होइबा आहे उद्धव कहिबो ए गोपी नाथंगो चंदन होइबा आहे उद्धव कहिबो ए गोपी नाथंगो मंगलो हेले बापा
1 2 3 4 हाँ 1 2 3 4 5 15 हाँ फुरुगिना उड़ीगले रामचंद्र रामचंद्र सेतु बंध प्रतिष्ठा करी फुरुगिना लंका गुड़ी जाई हेला हेगला गोथरे नहीं हे नहीं ए बाप केते महापुरु पुणी नरिया कदली खाइलो अरे गोटा गोटा कदली को गिली न देलो हेला की न हेला हे दियंतु कही न हेले अन्य दिगे खोजिबी मुही जहा कही गलो हे 100 रु 100 तो हेला गोटिए गोलो अंडा मार कहला कोन कोन हेला आ काने टेकिलो हेले जहा कहिलो मात्र 100 रु 100 होछ जे 100 तो 100 मार कहि गला सेडु अंडा मार का ओहो सुन सुन एक डगु काटी देलो एक गुडो काट देले आ एक काटिले तो मोर डबल 0 होई गला 0 हेला आ कोन मोर हेला आ हे ए जो 1 2 3 4 5 15 फुरुगिना उड़ी गले रामचंद्र पंडित मंडली हे सुनिबे मन देई सुंदर लेखा दांडी रामायण बही दिनकर कथा शुणु डेरी कर्ण अयोध्यार जन्म हेले राम नारायण अयोध्यार राम हे जन्म गले होई कहला पिला देख श्री राम छंदी होई ये कथा जानिले हे नारद मुनि राम जन्म कथा सुनिए नारद रुनि लंका गड़ कुहे तत क्षणे गलेणी लंका गड़े मिले नारद मुनि बर रावण बसी जगती उपर से दिन रावण हे उठी रहिले नारद मुनि पढ़िले पाद तले हेले सेते बेले कहिले नारद मुनि की जते बेले पाद तले पड़ी गले दशानन रावण सेते बेले नारद को पचाले सर्वकुशल से दिन रावण करपत्र जोड़ी पचारु छंदी हे मुनि श्रेष्ठ तुम्हें स्वर्ग मध्य पाताल तीनिपुर गमन करि पारुछ हेले केउठारे कि अघटन देखिछ कि से दिन नारद बुझाउ छंदी रावण को हेले हे नारद कहिले सुन हे दशानन तोरो शत्रु अयोध्यापुर रे हेलेणी जन्म तो शत्रु जन्मिले अयोध्या न बड़ आउ की बोलछि बुरे रावणेश्वर मात्र बेल थाउ जदि एक काम करिबु चारि जुगरे अमर होई जीवु सेदिन कहिले देख हे नारद विश्ववासु तो देख जोड़िले हस्त विश्ववासु तो हस्त जोड़ी देले हेले बापा से दिन लंका कटकरे रावण आनंद हेबा समय रे नारद कहउछंदी तोर शत्रु एबे जन्म हेलानी काहे के एते आनंद हेउछि सेते बेले रावण करपत्र जोड़िले हे मुनि श्रेष्ठ मते टिके उपायटा बताई दियो रावण हां कहउछि एबे तो शत्रु अयोध्यापुर रे राम हेलेणी जन्म काली मार्गशीर अष्टमी रो दिन मातार इडली पिठा ती बसी जाई अरे रावण शुणु मन दे उपायटा तो एबे देवी बुझाई अरे मार्गशीर मास सेहि गुरुवार अष्टमी दिन एडिली करिबो बुलाई बुलाई राम को खोइबो से निर्माल्य तू ही जदि खाइबो तीनिपुर रे तू तो अमर हेबु चारि जुगरे तू ही होई जीवु अमर एते कहि नारद चलिले निज पुर तहियार दिन हे पाहि गला राति विश्ववानंदन सजा को छाड़ंदी
ବିଶ୍ରବାନନ୍ଦନ ସଜାକୁ ଛାଡ଼ିଲେ ସୁଖ ଜଳରେ ଯାଇ ସ୍ନାନ କଲେ ଏତ ପୁଷ୍ପକ ବିମାନେ ଆରୋହିଲେ ଦଶାନନ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ବିଚାରିଲେ ମନ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ଯାନକୁ ରଖିଦେଲେ ଆଜ୍ଞା ମାଇ କାଉ ଏକ ରୂପ ହୋଇଲେ ହେଲେ ବାପା ସେଦିନ ରାବଣେଶ୍ୱର କଣ କରିଛନ୍ତି ଏ ପୁଷ୍ପକ ବିମାନକୁ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ରଖିଦେଇଛନ୍ତି ଛଦ୍ମବେଶ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ଗୋଟେ ମାଇ କାକି ରୂପ ଧାରଣ କରି ଏ ଯୋଉ ଦଶରଥଙ୍କର ଚାଳ ଏ ଯୋଉ ପାଚରୀ ଉପରେ ଯାଇ ବସିଛି ଭାଇରେ ଜଗତି ଉପରେ ଦେଖ କାକି ବସିଛି ସେଦିନ କୌଶଲ୍ୟା ମା ରାମ ଧରିଛନ୍ତି ମାର୍ଗଶିର ମାସ ପଡୁଅ ଅଷ୍ଟମୀ ସେଦିନ କୌଶଲ୍ୟା ଏଡିଲି କରିଛି ବୁଲାଇ ବୁଲାଇ ରାମକୁ ଖୋଉଛି ଆଉ ଆରେ କାଉ ରାବେ ରାଉ ରାଉ ତୋ ସଙ୍ଗେ ଖେଳିବ ମୋ ରାମ ପରା ଆରେ ଜନମା ମୁଁ ସରଗ ତରା ପିଠା ଖାଉ ନାହିଁ ରାମ ଦୁଃଖ ପାସୋରା ଆଉ ଆରେ ପାରା ତେରେ ଧରା ତୋ ସଙ୍ଗେ ଖେଳିବ ମୋ କୋଦଣ୍ଡ ଧରା ଆଜ୍ଞା ଏତେ ବୋଲି ଏଡିଲି ଖୁଆଇବା ବେଳେ ଆରେ ବଗ ହୋଇ ଡଗ ଡଗ ତୋର ସଙ୍ଗେ ଖେଳିବ ରେ ମୋର ରାଘବ ବାବୁ ସେତେବେଳେ ଦେଖ ଖୁଆଇ ପିଠାକୁ ଖୁଆଇବା ବେଳେ ଜଗତିରୁ ମାଇ କାକି ଆସିଲା ତଳେ ହେ ରାମ ଖାଇବା ଦେଖ ଏଡିଲି ପିଠାକୁ ଖଣ୍ଡିଏ ଝାମ୍ପ ଦେଇ ଚଳିଲା ଆକାଶକୁ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଗଲା ଦକ୍ଷିଣ ସମୁଦ୍ର ହେ ତୀରରେ ହେଲା ବାଞ୍ଛା ବଟ ନାମେ ବଟ ରହିଛି ବାଞ୍ଛା ବଟ ଡାଳେ ଯାଇ ରାବଣ ମାଇ କାକି ବସିଛି ହେଲେ ଏ ଯୋଉ ସେତେବେଳେ ମାଇ କାକି ରାବଣ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଏ ଯୋଉ ଏଡିଲି ପିଠା ଉଚ୍ଚିଷ୍ଟକୁ ଦେଇ ବାଞ୍ଛା ବଟ ମୂଳେ ଦକ୍ଷିଣ ସମୁଦ୍ରର ବାଞ୍ଛା ବଟ ଡାଳରେ ବସିଛି ଆକାଶ ମାର୍ଗରେ ହେଲେ ହେଲେ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ଉଡ଼ି ଯିବା ସମୟରେ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷ ରାମଚନ୍ଦ୍ର ବିଚାର କଲେ ଠିକ ଚଣ୍ଡାଳ ରାବଣ ମୋର ଉଚ୍ଚିଷ୍ଟ ଖାଇଦବ ନିଶ୍ଚୟ ଅମର ହେଇଯିବ ମା ଛୋଡ଼ ମାଲୋ ତୋର କୋଳରେ ଆଉ ରହିବି ନାହିଁ ପିଲା ରାମ ସତେ ପଡ଼ିଲେ ଡେଇଁ ଦେଖିବି ଦେଖିବି ପରାକ୍ରମ ତୋର କେଡ଼େ ଗର୍ବ କରିଛୁ ରେ ରାବଣେଶ୍ୱର ଏତେ ବୋଲି ମା କୋଳରୁ ଗଲେ ଅଣ୍ଡିରା କାକ ରୂପ ଗୋଟିଏ ହେଲେ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଗଲେ ଗୋଡ଼ାଇ ଗୋଡ଼ାଇ ଆକାଶରେ ଗଲେ ଗୋଟିଏ ଚିଲ ପକ୍ଷୀ ଦେଖି ନଥିଲା କିସ ଧରିଛି ବୋଲି ମନେ ଭାବିଲା ସେଠାରେ ଯାଇ ପୁଣି ଝାମ୍ପକୁ ଦେଲା ସେଥିରୁ ଅମୃତ ତଳରେ ପଡ଼ିଲା ସମୁଦ୍ର ଭିତରେ ଯୋଉ ଜୋକତ ଥିଲା ତାହାକୁ ଦେଖ ବାବା ଖାଇ ନଦେଲା ଜୋକ ଗୋଟିକ ସେଠି ଅମର ହେଲା ଆଉ ଥରେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ବିଚାର କଲେ ରାବଣ ପଛେ ପଛେ ଗୋଡ଼ାଇ ଗଲେ ଚାରି ଯୁଗରେ ଜୋକ ହୋଇଗଲେ ଅମର ରାମଙ୍କ ଉଚ୍ଚିଷ୍ଟକୁ କରିଥିଲେ ଆହା ଏବେ ମଧ୍ୟ ମୋର ପଣ୍ଡିତ ଶ୍ରେଣୀ ମାଳ ମାଳ ଜୋକ ନୟନେ ଦେଖିବଣି ଆଗକୁ ଚୈତ୍ର ହେ ମାସ ହୋଇବ ବୈଶାଖ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସ ଯେତେବେଳେ ଆସିବ ଧୂଳି ଗୁଣ୍ଡ ହୋଇ ଜୋକ ରହିଥିବେ ଧନ ଆଉ ଥରେ ବର୍ଷା ପାଣି ଗଲେ ପଡ଼ିଣ ସେ ବାଲି ଧୂଳିରୁ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଜୋକ ହୁଅନ୍ତି ଜନ୍ମ ଏଣୁକରି ଜୋକ ସବୁଦିନ ପାଇଁ ଅମର ହୋଇଗଲେ ଏ ଯୋଉ ଅଣ୍ଡିରା କାଉ ରୂପକୁ ଧରିଥିଲେ ରାମଚନ୍ଦ୍ର ଆଉ ଆଗ ପଛ ରାମ ହେ ବିଚାର ନ କଲେ ମଣ୍ଡଳୀ ଶୁଣିବେ ଡେରି କର୍ଣ୍ଣ ଯାହା ହୋଇବ ପୁରାଣ ଏ କାରଣ
সেদিন রাম দেখ পলাই গলে অন্ডিরা কাক রূপকু হইছিলে পাঞ্ছা বট মূলে মাই কাকি বসিছি সে মাই কাকি সাঙ্গে অন্ডিরা কলে প্রীতি প্রেম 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 সেতଳେ কোন কোন কই যাଉଛ ହେ লভ আই লভ ইউ কোন বড়িকে লভ চড়ে আজ্ঞা যেতেবেলে মাই কাকি সঙ্গে রাম প্রেম করিলে আচ্ছা সঙ্গে সঙ্গে গর্ভবতী হেলে হউ হউ ইয়ে তো রাম পরম ব্রহ্ম আচ্ছা সঙ্গে সঙ্গে গর্ভবতী গলে হয় বড়পা গেরে গেরে বড়পা শোইছি খট মাই উপরে কাকি যেতেবেলে হে গর্ভবতী হেলে চলা সঙ্গে সঙ্গে তিনি গোটি অন্ডা জাত কলে আচ্ছা কাউ কইলি হইলা কুমুটিয়া এইটা কি এলো ফিরিগিনা উড়ি গলে তিনোটি ছুয়া আচ্ছা আজ্ঞা লজ্জা পাইলা দেখো সেই দিন অদশানন হ্যাঁ হ্যাঁ মাই কাকি রূপ ছাড়ি গলা লঙ্কা ভুবন আইলা রে ভাই পাইক তু হেই গেল মো মাই কହୁনি বলি খালি কিস খালি কই কই পড়ুଛୁ কো হিসাব হে বাবু মানে কো হিসাব মাই কহবি বলে মাই পর ভଉଣୀ সান ভଉଣୀ কোন পচান আজ্ঞା মো হে বাবু মানে মোর ডেরি বে করন আচ্ছা হে বাবু মানে মোর ডেরি বে করন আজ্ঞା টিকে যদি গোসাই মহাপুর কହି দিও গোসাই মহাপুর আমতলে নাগুচতে কছা ঝিকিলা দিতে ভাই বলে আম গাড়ি ছাড়ি তম গাড়ি পড়ুছি বাবু আগে হর গাড়ি হে বাবু মানে মোর ডেরি বে করন আচ্ছা কেড়ে সুন্দর এ দাଣ୍ଡি রামায়ণ সেদিন লঙ্কা কু হে রাবণ গলে রাবণর এ প্রতিশোধ নেলে নিজে রামনারায়ণ কাক রূপকু ছাড়ি আসি গলে রামচন্দ্র ধ্যান করি 1 2 3 4 5 15 ফুরুগিনা উড়ি যাইଥିଲେ রামচন্দ্র কুহ মানিলা কি মন তুমর হে গায়ক কুহ মানিলা কি মন তুমর